इसन इन्ना होरमर ती पहले एन ई पड़हा जो गेच्छा हेद्दे ती बरचकादर हुरमिन जमे जमेन जय धरम बअदन। तो एरा पड़हा, इन्ना पड़हा ने मौजूद नना गे इसन बरचका रअदर, तो इदिन ता मुड़मा जतरा नू पड़हा, पड़हा बअदत मकुल पड़हा ता दीवानस कहाँ अरगियस साथी नू? अरगियस नेर, इसन बरचकादर नीम, दीवानस अरगियस, हाथी नू लेखा अरगना हिके। आय, लेला जोल्हास मुख्यमंत्री बअदत जोल्हास अरगोस का? कि पहान, पुजार, आर गे दीवान जो रअदर आर अरगोर। आय बाबा, एंगा सवाल के जवाब एन्देरगे मा चिअदर, हाँ कि मला? आय? मन्ना चाही? मा मना रअना चाही? आय? तो एन बाचदन एक महिला, एक विधवा औरत हिकदन। और बाचदन एन। तो अइय्या पड़हा नू एरा एन्दरा अरगियर। तो ई नम्है पड़हा गे खिलवाड़ मना लगी मा मना लगी रई? मना लगी मला खिलवाड़? तो इदिन नाम मजबूत ननोत। और नाम अइय्या रोक लगबोत कि नीन अइय्या अरगना गही दायित्व मल्ला। और एकासे अक्कुन जे बासी भैयस कि रजिस्ट्रेशन मना लगी रई, तो रजिस्ट्रेशन ने नना लगी रई, नम्है खोड़हन ता आलर नना लगनर। एन पहान पुजारारिन एम, जो ईद नम्है रीति रिवाज हिके, इदिन नाम धरती माँ बआ गे पुकारदत, मकुल नम्है खोड़हन अक्कुन रजिस्ट्रेशन नना लगनर। आदिन ने फेस टू फेस काला कुनो बात मना लगदत, तो नम्है कमजोरी मल्ला? आय? तो ने बओ इदिन, ई कत्थन। एकदम बअना की जरूरत रई। आय? अक्कुन जे नीम बआ लगदर, कि पड़हा पड़हा बआ लगदर। अक्कुन नम्है मझी नू हर अड्डा कड़सा चोआ लगी रई। ईद नम्है बरचका मा मना लगी रई। लेला नेतर बरआ लगनर, तो नेतर नम्है बहिन बगर कड़सा गने स्वागत नना लगनर। तो इदिन नाम बरचका मा नना ओंगदत। नम्है कुकोय ख़द्दन बेंजोत, नम्है कुकोय ख़द्दसिन बेंजोत, अउला नाम 4 बजे माख़ा कुँवार कुक्कोस, चोस दरा कड़सा गही ख़ेस्सन पेसोस, पेसाब लगो, पेसाब मल नना कालोस, और पहान पुजार गही सामने आद रीति रिवाज गने कड़सा चोई। तो इदिन ने तेंगो, आय, और इदिन ने बचबो, एकसन ओंगनर असन कड़सा उठबआ लगनर। ई नम्है शोषण मा मना लगी रई। ई कड़सा गही कोनो दुरुपयोग नना लगनर। तो ई कत्थन हूँ नमा गे बअना गही अकय चाड़े रई। एकदम बआ, एन नम्है बेड़ो पद्दा नू एका बारी पचगी का जतरा मा बीती, आदिन ती पहले सिलपिन कुसुड़, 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 कुसुड़ नलदालियर। एन गेच्छा ती मेंगन निकिन तिंगियर, हे चुमानी बहिन, इसन नम्है रीति रिवाज नम्है भंग मना लगी रई। एन काला कुन तुक्का हेलरकन, एंगन प्रशासन एंगन धरचा चिच्चा कि प्रशासन बआ लगी कि तुम चुमानी गलत कर रही है। हमारा बेड़ो धरती में जब तक बूढ़ा जतरा नहीं बीतता है, तब तक कड़सा नहीं उठता है। किसका सिलपा की शादी हो रहा है? आय? तो एंगन प्रशासन ख़ोख़ा ता एंगन बआ लगी कि नहीं, आप गलत कर रहे हैं, इतना बड़ा अथी में आके आप इस तरह का काम नहीं करना चाहिए, ये रीति रिवाज को जानते हैं आप लोग? आय? तो नमा गे ने बओ, पढ़चका रअदर कोहा का भाई बगर, एन तो तनी मनी पढ़चका रअदन, मकुल समाज गही एक रीढ़ बना कुना, निम्है मझी नू इज्जका रअदन, से ले एन बआ चाहदन कि अक्कुन सुधरआ गे इसन बरचकादर, तो एकदम जरूर सुधरा। जरूर सुधरा इदिन। एन बआ चाहदन, एकदम सुधरा। खाली इसन बातन मेना कुना, काला कुना, खेबदा नू इन्ना मल्ला, एका एका पड़हा नू मल मजबूत नना लगी, आ पड़हन एंगन, एन हूँ मेख़ा, नीन हूँ मेख़ा, और होरमत मिलरआ कुन पड़हन मजबूत नना। मले एन्ने नू मजबूत मा मनो, एन्ने नू रीति रिवाज हुरमी अमते काला लगी रई। एन्ने नम्है चस्कप्पी पति नू अत्याचार मना लगी रई, शोषण मना लगी रई। अउला एंगा वक्त बोला गे एंगा मौका चिच्चर, एन डरके गे चोट बाचकन कि इन्ना गलत मना लगी रई, कुकोय ख़द्दर मइय्याँ धरा कुन प्रशासन ख़ेक्खन धरता चानर, मकुल हम नंग्है मइय्याँ कोई कार्रवाई मल नना लगी रई। एन वक्त चिच्चकन कि बेड़ो थाना यहाँ नहीं रहेगा, बेड़ो थाना को हटा दीजिए, एकदम हटा दीजिए, हमरा पड़हा मजबूत है, हमरा पड़हा इसको व्यवस्था करेगी, पड़हा सेंदरा खेलेगी। एन लेखे बाचकन, एंगन बेड़ो प्रशासन एंगन बआ हेलरा कि या चुमानी जी, आप ऐसे ऐसे बोलती है, है ना? तो क्या सही बा ननोत? जब थाना एंग्है कत्थन मल मना लगी रई, तो आ थाना रउया कुन फायदा रई? एकदम इदिन हटबाचा, और ई पड़हा मजबूत नना, ई पड़हा ता आलर क्लियर ननोत। हाँ मला, से ले एन भइयो, निम्है मझी नू बरचका, बहुत कीमती समय ती ओथरा कुन बरचका रअदन, एंग्है और उलापुर नू मीटिंग रहचा, मकुन निम्है दवा गने इसन बरचका रअदन, एंग्है वक्ता अगर दव लग्गो, तो जरूर निम्है निमा मन्ना नना की प्रयास ननके, और अक्कुन जे बरडी भाई सुखा भाई सोंटा डंडी पाड़का रहचस, अदिगे एन थोड़ा सा डंडी पाड़ा लग्गा रअदन, हाँ ना? इनका याबे चाकेर काई की चिरी करंग मांजा। हने का याबे। नम्है मझी नू बेंजा पाड़दत नाम। अरे नगदन बिसियने आयो रे नगदन बिसी। जय धर्मेस।